सुधी कला दर्शक बंधुगण आम रेकर्ड डांस कार्यक्रम रे खुशी होई गोछापड़ा निवासी कुश साहू 10 टंका 50 पैसा पुरस्कृत करछन्ती धन्यवाद जनाउछु। जल्दी जल्दी आसु ना इंग्लिश बैंडर बाहागर को जीवा पाई डेरी ही जाउची बरा आसिला लोगटा आनी तो जे ए कमली आई ए टिया बुलियो बुलिबी कभी टिया बुल्लो ना भाई बुलिबी बुल्ले ना टिया बुलिबी हां बुल कोलासे ए कमली कौन है आउडियो बुल्ला और बुलिबी हां बुलिबी कोलासे ए आउडियो बुल्ला और बुलिबी हां बुलिली कोलासे आउडियो बुल्ला तमे मते खाली बुल्लो थो ना कोन बा अब बुल्लीबा कहीं ए तोरा खोलू ना खुलिबी कौन खुलिबी हे ये पूर्ण बेली हाइडी तमे मते रगाउन कहूचे तमको मोराण हे कौन ये पूर्ण बेली लो पूरी बेली भल तो धस मते रगाउन कहूचे पूर्ण तम ऊपर आगे जीबी हे ए कमली ए कौन ए इंग्लिश पेकंकर घर को जीवो हां तांको पुओ बाहागर को केते ऑफिसर को स्त्री सब आसीथिले हां तो जो ढंगर लुआ पिंदी जो ना हाइडी मु तमे तो लुगा पिंधे ना कैपिटल रे तमे आ एमती पिंध ना कमी ए टिके फिटबाट हुआ मुंडो डाल के भलो भाबे कुंडई फूल फूला टिके मारू न फूल मारबी हाइडी हेमे तो तुम्हारा 20 वर्ष हलानी जाबो टिके रही गलो एमती छानिया हेई पलौछ कौन है लगी तमे जो चाली चाली जो ना हां टिके ग्रेविटी हे चलो टिके ग्रेविटी हे जाओ क्यों ए तमे जा गोटे हाबिलदार रो द्वितीय पत्नी खाली कैपिटल को चमकाई दो हाइडी मैं तो पिल्ला दिन गांव रे पड़िले कोनी एमिते नंगो चाली चाली भाईबी काटिलो न हम कमी आउ कैपिटल तुमको यदि इंग्रजी न आसुची ता माने राजधानी बोली कहू ना हाइडी मु तो किछि जाने कि हाइडी ए तामे टिके मते सिखिए दो ना कमी हां तमे एती पेलो ना एनो ए राजधानी एमिति पेला चले नाही बा खाली ठेला चले हेई हेई आई जिबी ना मु आउ जिबिनी जदी तुमे ठेला न जानिछो तमे एमिति पेला पड़ी गले आ उठी पारिबनी हां हे छाड़ो से कथा छाड़ो हां सकेता छाड़ ए चाली देखो दी चाली देखि हां ए टिके देखे ई देखियो देखे चाली देखियो बढ़िया लागिला तापर कोन स्वामी स्त्री रिक्शा रे बसी टाइम केमिति भेला केमिति आसे बसी आई रिक्शा
ସ୍ତ୍ରୀଟା ଦେଖିବା ଆମେ ଇନ୍ସପେକ୍ଟରଙ୍କ ବାହାଘରକୁ ଯିବୁ ପୁରା ଟିକେ ରିକ୍ସାଟା ଟିକେ ଚଲା କଣ ଏମିତି ସବୁ ରିକ୍ସାରେ ବସନ୍ତି ଆଉ ସତରେ ଆମ ଦିଜଣଙ୍କ ଯୋଡ଼ି ନା ଭାରି ବଢିଆ ଲାଗେ ତାପରେ କଣ ତାପରେ ସ୍କୁଟରରେ ବସିବା ଷ୍ଟାଇଲ ସ୍କୁଟରରେ କେମିତି ଏ ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ସ୍କୁଟରରେ ବସିବା ଷ୍ଟାଇଲ ଧଡ଼କିନା ବସି ଦଉଛନ୍ତି ଷ୍ଟାର୍ଟ ନ ହେଇ ଧଡ଼କିନା ବସି କେମିତି ହେଇଥାନ୍ତା ହଉ ନାହିଁ ବା ତମର ହାରିଯାଉନି ଟିକେ ହଲେଇ ଦଉନୁ ହଲେଇନି ସତରେ ସ୍କୁଟର ଯୋଉ ବସିଲେଣି ଭାରି ବଢିଆ ଲାଗିଲା ମଲା ହେଇଟି ମଲା ସେଇଟା ପୁରା ଆମର ନାହିଁ ହେ କମି ଆଣିବା ଆଣିବା ନିଶ୍ଚୟ ଆଣିବା ଇ ମତେ ସତେ କହୁଛ ହଉ ହଉ ତାପରେ କଣ ଜାଣିନ ନାଇଁ କହିବାର ଷ୍ଟାଇଲ ଷ୍ଟାଇଲ କେମିତି କେମିତି ସ୍ୱାମୀ ଅଫିସ ହଁ ସ୍ତ୍ରୀ ଡାକିବେ ସ୍ୱାମୀଙ୍କ ନାଁ କେମିତି ଡାକିବେ ଆସ ମୁଁ ହେଲି ସ୍ତ୍ରୀ ମୁଁ ସ୍ୱାମୀ ତମେ ସ୍ତ୍ରୀ ହଉ ହଉ ଡାକିଲେ ଦେଖି ଆଜି ଦିନକ ପାଇଁ ଥରେ ହେଇ ଦଉନ ବାବା ତମ କଥା ମୁଁ ମାନିଲି କଣ ଦେଖିବି ହେଇଟି ଶୁଣୁଛ ଆଜି ଟିକେ ଅଫିସରୁ ବେଲାବେଲି ଫେରି ଆସିବ ଆମେ ପରା ପିକ୍ଚର ଯିବା ସତରେ ହେଇଟି ତମ ରାଜଧାନୀରେ ପୁଣି ଏମିତି Pakhare Ghodakhai area Pakhare Gochhapada hawa se Pakhare mali sahi area Pakhare Gochhapada hawa Pakhare achanti ma maheshwari Pakhare achanti ma maheshwari seiti biloka se Pakhare talupalli area Pakhare Gochhapada hawa se Pakhare talupalli area Pakhare Gochhapada hawa Pakhare achanti ma maheshwari Pakhare achanti ma maheshwari seiti biloka ତମେ ନା ବଡ଼ ବେହୁଆ गुलाबी गल रे तोर झुमा चले तोर गुलाबी गल रे तोर झुमा चले पुरक देखले नाई दिल कोरा तोर गुलाबी गल रे तोर झुमा चले तोर गुलाबी गल रे तोर झुमा चले पुरक देखले नाई दिल कोरा Hey,
ସେ ପାଖରେ ମଙ୍ଗଳା ମୁଣ୍ଡା ଏରିଆ ଏରିଆ ଏ ପାଖରେ ଗୋଛାପଡ଼ା ହାୱା ହାୱା ସେ ପାଖରେ ପଞ୍ଚପାଲି ଏରିଆ ଏରିଆ ଏ ପାଖରେ ଗୋଛାପଡ଼ା ହାୱା ହାୱା ପାଖରେ ଅଛନ୍ତି କନ୍ଧୁଡ଼ି ବୁଢ଼ୀ ମା ପାଖରେ ଅଛନ୍ତି କନ୍ଧୁଡ଼ି ବୁଢ଼ୀ ମା ସେଇଠି ହେବି ଲୋକ से पाखरे केउटपाली एरिया एरिया ए पाखरे गोछापड़ा हावा हावा से पाखरे कोरोनापड़ा एरिया एरिया ए पाखरे गोछापड़ा हावा हावा पाखरे अछंती महामाहेश्वरी पाखरे अछंती महामाहेश्वरी सेठी ए बिलबा से पाखरे बाउंसुनी एरिया एरिया ए पाखरे गोछापड़ा हावा हावा से पाखरे घोड़ाखाई एरिया एरिया ए पाखरे माळीसाई हावा हावा से पाखरे कालुपाली एरिया एरिया ए पाखरे मंगळमुंडा हावा हावा से पाखरे पंचपाली एरिया एरिया ए पाखरे केउटपाली हावा हावा से पाखरे कोरोनापड़ा एरिया एरिया ए पाखरे गोछापड़ा हावा